मांगे पूरी करो, हमारी मांगे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये तस्वीर आप मन देख लो, छत्तीसगढ़ राजधानी रायपुर रविशंकर यूनिवर्सिटी के कैंपस के अंदर के हवे। ये जो भैया मन हवे, एमन के बैग बाहिर पड़े हवे। मैं एमन के कहे ले पहली आप मन ले एक बात बता देथों, छत्तीसगढ़ के अलग-अलग कोना ले आए लोगन मन हे। कोनो के बैग ना बिलासपुर के, कोनो के बैग सुकमा के, कोनो के बैग अंबिकापुर, जशपुर, बिलासपुर, कोरबा, चांपा, जांजगीर, कहूँ के भी आप मन देख लेवो, यहाँ के लोगन मन खड़े हवे। भैया, संक्षेप बताओ, का का हे? भैया, हमन यहाँ सरकारी एग्जाम के तैयारी करथन और सबके गवर्नमेंट के एग्जाम पास करके आए हैं। हाँ। और गवर्नमेंट के तैयारी करवाथे। लेकिन ईएमआरएस के कुछ स्पोर्ट्स के कार्यक्रम होत रहिसे, त हमन ला अपन हॉस्टल, चलत हॉस्टल से निकाल के दूसरे जगह फेंक दे हे। जबकि हमर हॉस्टल में हमन दो तल के, ग्राउंड तल, एक फर्स्ट फ्लोर, हाँ। फर्स्ट फ्लोर, त हमन फर्स्ट फ्लोर में रहत हन और नीचे में रहे के फुल व्यवस्था है। त हमन ला ये बोलिस, क्योंकि यहाँ लड़की रही, तो कुछ गलत मत हो जाए करके, लइका मन रही करके, त हमन ला साइड भेज दे। ठीक है, हमन एडजस्ट करेन, चल देन। बाजू में सेम चीज दूसरा हॉस्टल वाला मन ला बोलिस, तो मन कोई नहीं करिस। हमन लेकिन चल मान गेन। त का बोलत हे कि हमन गेन त वहाँ हमर बर कोई नहीं, हमन बर न रूम के अरेंजमेंट है, कुछ नहीं, रूम में ताला जड़े है, हमन जाके खुद हमी मन से ताला तोड़वाए गए है, रूम के साफ सफाई नहीं है, हमर लइका मन सब साफ सफाई करे हन, बेसिक जो पानी, बिजली और बाथरूम के सुविधा रहथे ना, तीनों नहीं है। रूम एकदम गंदा रहिसे, हमन जाके खोले हन, साफ करे हन। ओकर बाद में बिजली 1 बजे तक दोपहर में आ जाही बोलिसे कल, हमन ला सुबह लगभग 9-10 बजे वहाँ पहुँच गए रहन। 1 बजे तक बिजली आ जाही बोलिसे, और बिजली के मैकेनिक आके बैठे रहिसे, और रात के 10 बजे हमन ला गाली बक के गए हे। 10 बजे तक ना बिजली आए, ना लाइट आए, ना कुछ नहीं। हमर खुद के लइका मन यहाँ के हमर अपन अपन रूम में जे रहिसे, त एक्स्ट्रा बिजली उजली मन ला लगाइसे, पंखा ला नहीं रहिसे, त हमन के मेस के पंखा ला लगाइसे, है ना, जाके अपन अपन व्यवस्था खुद करे हन, बाथरूम तक ला साफ करे हन खुद। ओकर बाद अधिकारी मन ला हर चीज हमन पहली से बोल डारे ना, हमन ला लाइब्रेरी चाहिए अपन पढ़े बर, पढ़े सर में तो हमर लाइब्रेरी रहिसे, तो बोलिस यहाँ आके पढ़ लेना करके, लेकिन कोई नहीं, कुछ व्यवस्था नहीं हमन बा। और खाना पीना कुछ के नहीं। फिर अभी ये सुबह उठ के लइका मन खाए बर गिसे, तो हमन ला बोले गिसे कि इन्हीं लोग के साथ खाना बनेगा, तो आप उसमें जाके खा लीजिएगा। हम लोग बोले, ठीक है, मान गए उस चीज में। तो वहाँ खाने गए तो भैया हमारा भाई दिव्यांग साथी है, आप देख पाओगे, मनोहर, थाली लेके खाने गए हैं, ये दिव्यांग है, थाली लेके खाने गया तो बोला, "ये खाना तुम्हारे लिए नहीं, जाओ" करके इन लोग को जाओ, डायरेक्ट भगा दिए हैं पूरा ऐसे। मतलब एक बात करने का, in the sense of humour होता है कि आप चीजों को कैसे लोगों को एक्सप्लेन करते हो, डायरेक्ट ही भगा दिए हैं पूरा। तो भीख मांगने गया था, बताओ। पहले से बता देना चाहिए भाई कि तुमको नहीं मिलेगा, तो हम जाते ही नहीं। हम लोग भैया, हम लोग सेल्फ सफिशिएंट है, हम लोग अपनी व्यवस्था खुद कर रहे थे। अगर संस्था नहीं करा पा रही, हम अपनी व्यवस्था खुद करते। तो हमारे वार्डन भी नहीं चाहते थे हम लोग जाएं करके, चलता फिरता हम लोग को भगा दिया गया। भैया, सबका पेपर है अभी, नवंबर आ गया, एसएससी के सबके, रेलवे के पेपर है, 14 तारीख से सबका पेपर है भैया। बहुत कम ही टाइम है, टोटल 40 दिन है, उसमें से देखिए कि मतलब एग्जाम बहुत करीब है। गरीब घर के हैं, मध्यम वर्गीय घर के करके हमको डराया धमकाया जाता है, चमकाया जाता है, मानोगे? सही बात है, अगर अच्छा घर के होतिन त यहाँ थोड़ी पढ़तिन, अच्छा घर के होतिन त अपन अपन हॉस्टल, छात्रावास, कहूँ अउ बड़े जगह में रखे पढ़तिन। ये सारा सवाल के साथ मैं हूँ कान्हा राजपूत।